ਨਾਮ ਸ੍ਰੀ ਵਾਹਿਗੁਰੂ। ਸਾਈਂ ਤਿਨਾ ਦੀਜੀਏ ਜਾ ਮੇ ਕੁਟੁੰਬ ਸਮਾਏ, ਮੈਂ ਵੀ ਭੁਖਾ ਨਾ ਰਹੂੰ, ਸੰਤ ਨ ਭੁਖਾ ਜਾਏ। ਧਨਾਸਰੀ ਮਹਿਲਾ ਪੰਜਵਾਂ। ਧੰਨ ਗੁਰੂ ਅਰਜਨ ਦੇਵ ਸਾਹਿਬ ਜੀਓ, ਸਫਲ ਆਪ ਕੀ ਸੇਵਾ ਕਯੋ ਮਿਹਰ ਸਦਾਈ। ਜਨ ਕੀ ਕੀਨੀ ਪਾਰ ਬ੍ਰਹਮ ਸਾਰ, ਜਨ ਕੀ ਕੀਨੀ ਪਾਰ ਬ੍ਰਹਮ ਸਾਰ, ਨਿੰਦਕ ਟਿਕਨ ਨ ਪਾਵੇ, ਮੂਲੇ ਉੱਡ ਗਏ ਬੇਕਾਰ। ਜੈ ਜੈ ਦੇਖੋ ਤੈ ਤੇ ਸੁਆਮੀ, ਕੋਈ ਨ ਪਹੁੰਚਨ ਯਾਰ। ਜੋ ਜੋ ਕਰੇ ਅਵਿਗਿਆ ਜਨ ਕੀ, ਹੋਏ ਗਿਆ ਤਤਸ਼ਾਰ। ਕਰਨ ਹਾਰ ਰਖਵਾਲਾ ਹੋਵਾ, ਜਾ ਕਾ ਅੰਤ ਨ ਪਾਰਾਵਾਰ। ਨਾਨਕ ਦਾਸ ਰਖੇ ਪ੍ਰਭ ਆਪਣੇ, ਨਿੰਦਕ ਕਾਢੇ ਮਾਰ। ਸਤਨਾਮ ਸ੍ਰੀ ਵਾਹਿਗੁਰੂ। ਗੁਰੂ ਜੀ, ਪਰਮ ਪੁੰਨੇ ਸਾਧ ਸੰਗਤ ਜੀ, ਪ੍ਰੇਮ ਸੰਗ ਜਪੋ ਜੀ, ਸਤਨਾਮ ਸ੍ਰੀ ਵਾਹਿਗੁਰੂ। ਅੱਜ ਬਾਣੀ ਆਏ ਪੰਜੀ ਪਾਤਸ਼ਾਹੀ ਧੰਨ ਗੁਰੂ ਅਰਜਨ ਦੇਵ ਮਹਾਰਾਜ, ਜਨ ਕੀ ਕੀਨੀ ਪਾਰ ਬ੍ਰਹਮ ਸਾਰ। ਸਭਨ ਖਾਂ ਪਹਿਰਿਓਂ ਤ ਪੰਹਿੰਜੇ ਪਾਣ खे अकेलो थियणु महसूसु थियणु बंदि कयूं, छो की पाण खे कंहिं महिल ईअं लॻंदो आहे की पाण हमेशह अकेला थी विया आहियूं, पाण सां गॾु कोई बि कान्हे। हर जॻह ते हर पल ते भउ लॻो पियो हूंदो आहे। हर जॻह ते पंहिंजे पाण खे एतिरो अकेलो महसूसु कंदा आहियूं की मन में अनेक प्रकार जूं चिंताऊं अची वेंदियूं आहिनि। गुरू महाराज चवंदा, जन की कीनी पार ब्रह्म सार। तुंहिंजी सार लहण वास्ते पार ब्रह्म वेठो आहे। तूं जेको समय कढी करे दाता जे दर ते अची थो, जेको दाता जे दर ते निवी थो, ई को घटि ॻाल्हि कोन्हे। इन जो ई प्रारूप थी करे तोखे अॻिते मिलंदो आहे। तुंहिंजो हिकु हिकु कदम गुरू जे दर ते वधाइण सां गुरू ख़ुदि पंहिंजो कदम वधाए करे तुंहिंजी सार लहण वास्ते ईंदा आहिनि। त मन मां इहो वहम कढी छॾिजे की मां अकेलो आहियां, मूंसां गॾु कोई कान्हे। जन की कीनी पार ब्रह्म सार। गुरू महाराज पार ब्रह्म स्वरूप बणिजी करे तुंहिंजी सार हर पल लहनि था। निंदक टिकन न पावे, मूल गए बेकार। थोड़ी थोड़ी ॻाल्हि ते निंदकनि खां भउ थो करीं, चुगलकार खां भउ थो करीं, बुराई करण सां भउ थो करीं। न, गुरू महाराज चवनि था, तुंहिंजो गुरू नानक वॾो आहे, तुंहिंजो पार ब्रह्म वॾो आहे। जंहिं जंहिं देखो तंहिं तंहिं स्वामी, कोई न पहुचंदा। तुंहिंजो भली रोज़गार चवंदो हुजे, तुंहिंजे रोज़गार में काथे घटिताई बि अचे त बि चिंता न करणी आहे। गुरू महाराज पाण ई हुनजी बढ़ोतरी कंदो, पाण ई दातार बरकत बख़्शिश कंदो, पर तूं कॾहिं बि पंहिंजे पाण खे अकेलो थियणु महसूसु न कर। हर जॻह ते परमात्मा जी शक्ति आहे। जो जो करे अविद्या जन की, होए गया तत्शाल। हा, लेकिन हुनजे थांव खे, उन जॻह खे, उन इंसान खे चोट ज़रूरु पहुचंदी आहे जेको अविज्ञा कंदो आहे, अपमान कंदो आहे। इन करे ڪرن هار رکوالا هئا، جا ڪا انت نه پارا وارا. جنهن مهل به ڏاتار گرو مهراج توکي ٻاڻي بخشش ڪئي، اڪيلو لڳئي توکي ته تون گرو کي ارداس ڪندو ڪر داتا تون ئي تون، تون ئي تون ۽ تون ئي تون آن. هر جڳهه تي تون آن. نانڪ داس رکي پرڀو اپني، نندڪ ڪاڍي مار. تون بس نرڀؤ ٿي ڪري پنهنجو ڪار ڪندو رهو، ستگرو توسان رکوالو آهي. بول گرو نانڪ ديو ڪي، ساچ دربار صاحب ڪي.